आकाशवाणी एट 90। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मोर नाम चित्रकांत यादव हे और मैं नगर पंचायत डभरा, जिला सक्ती, छत्तीसगढ़ के निवासी हूँ। बिहनिया बेरा आकाशवाणी रायगढ़ से प्रसारित होने वाले रामचरित मानस से हमर दिन के शुरुआत होथे। मैं बचपन से ही रेडियो सुनत आत हूँ। रेडियो सूचना, मनोरंजन और शिक्षा के एक सशक्त माध्यम हे। ये 20वीं शताब्दी के एक महत्वपूर्ण खोज रहिस हे, जेन ह लोगन मन के जीवन में क्रांति ला दिस हे। रेडियो के सबले बड़े विशेषता ये हे कि ये एक सस्ता, सरल और हर क्षेत्र में सुलभ होने वाला माध्यम हे। चाहे गांव हो, चाहे शहर हो, रेडियो हर वर्ग के लोगन मन तक आसानी से पहुंचत हे। किसान, विद्यार्थी, गृहिणी, कामकाजी, सबो लोगन मन रेडियो से कसनो न कसनो रूप से जुड़े हे। रेडियो न केवल मनोरंजन प्रदान करथे, बल्कि समाचार, मौसम के जानकारी, कृषि संबंधी सुझाव अउ सरकारी योजना के बारे में जानकारी भी देथे। त संगवारी हो, निष्कर्ष अगर हमन ये निकालन, त रेडियो आज भी एक भरोसामंद अउ सशक्त माध्यम हे, जो समाज ला जोड़े के अउ जागरूक बनाए में अपन महत्वपूर्ण भूमिका निभात हे।